बाली बाऊ मोर लचकावेलू कोमर लटका के जालू चोटी बतावो ये रनिया कहिया ले सेट होई गोटी बतावो ये रनिया कहिया ले सेट होई गोटी बतावो ये रनिया कहो ना जल्दी जल्दी माई बने वाली बानी को 5 महीना के पेट में लगा घूमता 5 महीना के हत का साल में 2 साल हो गए बियाह कोई हल्का नहीं दो हमरा के ऑपरेशन करवाई लड़का करवाई कौन महीना के लड़का बा 5 महीना के बाद सारा यार महुआ से भेटे ना तो लड़के हो खेला गल महुआ से लड़का हो रहा है खेला प्लस हो रहा ऐसा ही प्रचार करत तड़ू माई को हाथ लेकर सुबह तो ना मन माई को होतिया कि बियाह हो जाए तो लड़का हो बियाह हो गए लड़का हो खाली बोलला से लड़का ना होला लड़का खाए खातिर कुछ करहू के पड़ेला का समझ गइलू का करत रे बत्ती बुता के अप डाउन होला यार भाई जात कार दबाव पे जानते नहीं तोरे हम कबार ले एगो मातारी भी के केने गोल भी जा अबे बदिया कर दे तार माई की बुझी बाबा तारा से ताम परेशान हो गइल बानी सारा मेहरारू के घर में रहे के चाहिए तो बहरी रेंगतिया भातार के बहरी रहे के चाहिए तो घर में मेहरमऊ भइल बा केवन तब लोग लड़का से भेट नहीं खे तू में हमरा उगबारा का बानी नाच देखे जा तो घोतिया हमरा उगबारा हो लोच न जा ले दुकानवा छोड़ छाल के का करी तब कहता कि हम घर में रहत है अपने आंख के दूरबीन से कैसा चीज देख के मन के शांति न करे के बा चलिए बाबा चली जान जाइना बाबा हम बहुते परेशान बानी बचिया हाँ बहुत पहले के बात बा यार कोई मरवा कटो करला कैलाश के करला ई मरघट हइए हमनी के मरघटे में बसल बानी बचिया है जो नाक न हां सुन के बता दे कि कौन गांव में का हो खेल बा हे बाबा यही से रउआ कहां गोइनी ह कि हमार जवन बलाई बा कष्ट बा दिक्कत बा सब कल्याण करब का हम बताइए बाबा हमार बेटा के 5 वर्ष हो गेल बियाह कइला आ तक से एकहु लोग लइका ना भइलन हाय बाबा हां जेकरा घर में कदम रख देलन उ फूल के गुलजार के तरह खिल जाला वो घर जय हो बाबा अरे हम यही खातिर तरह के लियावे खातिर गोर में चली बाबा चली हमरा घर चली गोबला काम रो किया हवा सहारा के गोलगप्पा कब चाहेला कब के जाने का चाहेला हमके तो बुझेगे ना बता रोज बांध के रख दे तो रे सब आई गोभी है तना महंगा 60 रुपया किलो आवता अब मैं के दांते से नोच नोच फेंक देता जो है ना तो है उके खाना रे बकरी खाली सब केहू के मिलत नहीं खे बकरी खातड़ी स लरनी घरे के हुआई एकरा से मार दिया ए जे खेल हम तुरंत आवता ए पैसा तो के मिली दे पे दे तो तोरे के मालूम रे एक ले ले हमारा वो काम ना करी एक मारे वाला किने बा अंगूरी डाल के कहीं से धके मार छछड़ा दे के बा हां दूसरा पवार करी रे गतिया गए भथा गए हो बाप मनी ना रे बाप बड़ी छिया तो रे तो बियाह करवा दे से बधवा कमाई के आई बाबा इधर छोटे से पूरा गांव के बाजी बाजी कोता बाबा आई बैठी बचिया हां तोहरा घर में से बदबू होता बदबू आता आसन देखावा आसन ए बैठी चौकी पर के हवे तो मौसा बाबा हनी कोयला हम का के हो ई न देख के भविष्य बताई ना हाथ होते अरे उठे उठे उठा बो बैठा दो हम आ गया अपमान पापा हमरा के सोहार हमरा खातिर चौकी देला तोरा के बैठा बो तोरा बाप के घर चौकी आई रे पलंग नहीं मिल चौकी मिल रहा है ना मिली या मारो बाबा के बैठे दे पिला बैठी बाबा बैठी कौन तारा घर में बाजी बिया ओकरा जल्दी ले आवा हमरा काहे से मठ पर जाए के बा कुमार लड़की के बोला गोनी के पता गोनी के मारती होती त कह ना मार गोरी पे छे बाबा तुम मार गोरी पट दे नहीं जब बेच दे दिव्य दृष्टि से
का पता ना बतावा देखी बाबा कौन उपाय लगाए झातू आदमी एकर लड़का जरूर खाई ओए का रे बाप का को हराम जाति कुछ नहीं की बोलता मारे बस मुंह में लाल जी तुरंत ए बचिया शांति से तारा नहीं के बढ़ जाते संको हरे के पागल बाबा बिया चली जा मठ पर चले के बना अरे हाँ वो देखा इन्हीं करे पांचो कुआर लेके खियावे के बैंक मन उतरल बियाह ना उतरल बियाह लड़का फेंक सब हो घरे का करे हां कोई घरे ना आई चली। बैठ। का करे लो का करे हम अपन बाबा को बुलाए घाव कसने के लागत का हो जी बाबा कैसे मार चला रे वो किनार बाहर गतिया में के गोल लगे ए बचिया नोच दे बाबा कोई तो ना गोल लगे ये का करे चली चली घर से क्या मत पावत है ना ठीक भैया आशीर्वाद भोसरी वाला हां त कोना बचिया बाजिन पे बोला के कोना लोग ले मारो जहाँ छतिया में गोली बस भाव हो जाए भागे से समा घर से ये रानी हम देखा लो हमर अच्छा पतो हौ न रो तार बमला हाथ छुआ दी बमला के भवानी कोनो समा दियो घर घर नहीं के को के घर बा सिखरे बा हमके तू पहले आइल बाबू ऊपर से अकेले के हटल भागे भाग चल जा अरे भागे भाग चल अब बियाज बाबा अरे बचिया मैं काहे मारता हूं भागे से ए बच्चे क्या मार रहे हो हैं क्या के पागल हो ए बाबा ये अरे हमारे लोग मरे होते हो झाड़ छुपे कर करते झारे छुपे खातिर बोला ने ये बाबा यार कुछ छूसा करते मार दे देखी बाबा पागल ही भाग करे पेटा में सही का एक ये तोरी मां पकड़ दे बाबे चल पे खुदा अरे बाबा की जय हो बाबा की जय हो बाबा की खुश रहो टीऊ बाबा जय हो बाबा माथा उठ बाबा चल बैठी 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 बाबा बैठी का मार दे बैठा के मरवा उतर जा के मारवा होता हाय का पागल बिया मरलू हुरानी ओ तू करो वाला ये का हम तोड़ो तो दे ना हो हां हमारे दयालु साहब ना अब मैं रुक लिया है का बिया ये ही बाबा नहीं की कह तू ही हवा दयालु साहब बाबा साहब के नाती बोल बाबा दयालु अरे धरकांदा के साधु जी रखला हो हमरा छी तो ए बाबा हाँ? ई बताई कि का सेवा करी रहुआ सेवा कुछ ना तारा घर से खिसिया के जात ना सुनी सुनी माई रे अरे घर से मत खिसिया के तू लिया कैली हां मैं बता तोर मेहरान का लड़का नहीं को तो खाती हम ना तो चलाई हम कौन अब गाड़ी दी बिना लड़का होखले पूरा गांव के मेहरान जान गुल के लड़का हो गइल बा बिना मतलब के झगड़ा हमरा गांव में हो एक गइल बा। कहूं दिन अपना लड़का से पूछले बाड़ू कि बचवा लोग लड़का काहे नहीं खेत सुतत या संगे बैठत या कि ना एक नंबर सही बात छ हां सही कहता लइका जी बाबा हम तार लीलार तक के बता सकत नहीं अब बताई हाँ। कि मर्द में हर एक जगह ना रहियन तो सारवा मर जाइयन मान बच्चा में झूल जाई बच्चा मान खुश रहो आज बैठी रहुआ के तई संपाद का है हमरा के मामले भी रहो एक करा के हम शराब देते नहीं है बाबा ना शराब ना ये घर में कब हो लइका या नु शराब ये कौन शराब दे दे एगो त बंद खती खाओ एक तास लड़का ने खो तो बस शराब मांग लीला सहल में सुतला से लड़का होई ये बच्चा ठीक कहता हम जानता नहीं सब दिव्य दृश्य सब चेक करके बताओ सुनी, तनी आइले बनी त एगो काम क के का जा मेहरारू हमर पागल है कुछ जड़ी बूटी या दवाई दे दे के ठीक हो जाए ओकरा के ना एगो जड़ी बूटी बहुत पावरफुल बा दे आंधर हो जाई यार ये बाबा देखी मेरे दिमाग से ठीक हो जाई ना हां हां एगो बोले अगर हो जा वो मंजूर बा अनहोल वो जा गोली तेरे बंदूकिया वाला के का रे हमारा तो काम ना करी बाबा तोहार मुंह देख के चुप बने ते घरवा में आग लगा दे देखो मंतरा में आग लगा देती आग लगा बाहर कर रउआ का लगाई भर एक सलिए भोसड़ी फूकेले जानता नहीं सला सब एक बायोडाटा हमारा भेज आगिल बा तो रुकिन बहुत ए गौवा में बच्चा हमारे बने लगभग 15 दिन सस्केन गौवा को रखले बानी तारा बारे बता दे हई बच्चा हई बचिया हई ना हई देर परोसने में काम चलावे हई हाय हाय ससुराली में काम चलावेला देखा बाबा किसी का कहता बा अरे पहले झगड़ा लगा या ए भाई हाय तो भैया ई का रे फांस लगा दे तो फांस लगा दे खतियावा राम भाई के बात जानते नहीं थी सारा का झूठ बाबा झूठ में बा ई बताओ कि घरे कुछ घटी बढ़ी त अड़ोसे पड़ोस ले जाएगा ससुरारी में बाप परोस मांगे पहिया काहे खातिर बिया काहे खातिर तार बात बाप बिया काहे नहीं खनु कर ए! साला हमारे पर छोड़ ले बड़ा सा हमारे समर ले बानी
अरे कुत्ता, अरे जो कुत्ता, बाबा कह अरे कुत्ता, बाबा कह दिया एकर गोड़ हाथ बांध अरे साधु महात्मा कुत्ती, के लेके कुत्ती रे, कलंक का अरे कुत्ती तो मार दो करता ना रंगा जी जानते नहीं कुत्ती कहेंगी। आओ साधु महात्मा के कम से कम इज्जत कर जितना जटा है देख पहले ही हाथ जोड़ लो भले कुछ मत बोला जटा है ना तो सारा शराब दे दिया सा एगो तो झेलते देले बाते नहीं रे बाबे आज ना उनकर शराब दे देनी वापस दे आवा हम ना जानब के हमके शराब मिलल बा त ना लगी हमके जाने के ना बस चाहिए जल्दी तो हवे